नासरीन सिंध जा माण्हू अञा ताईं बि लाइ परेशान आहिनि अटो हासिलु करणु माण्हुनि लाइ वॾी मुसीबत बणिजी वियो आहे कलाकनि जा कलाक कतारुनि में बीहण बावजूदु अटो न मिलणु सबबि आवाम जो सबबु जवाबु ॾेई वियो आहे कुन्डी में औरतुनि मिल जे गेट के लगल ताला टोड़ण लाइ पहुची वियूं मुख़्तलिफ़ शहरनि में एतिजाजी मुज़ाहिरा करे बुखड़ताल कई वई एस एस न्यूज़ जे नुमाइंदनि मूजिबि कुन्डी में मिष्टान रोड ते झूलेलाल मिल इंतिज़ामिया ख़िलाफ़ु औरतुनि जे मर्दनि पारां रोड ब्लॉक करे एतिजाज मुज़ाहिरो करे धरणो वियो औरतुनि मिल जे गेट जे तालनि खे सिरनि सां टोड़ण जी कोशिशि कई धरणे सबब में ख़ासि उमिरि कोट ॾांहुं वेंदड़ मुतल थी वई एतिजाज कंदड़नि जो चवणु आहे त झूलेलाल कोटा मिले थी पर इंतिज़ामिया अटे जा कुझु कटा विराए करे थी सुबुह खां लाइन में बीठल आहियूं पर अटो नथो ॾिनो वञे इंतिज़ामिया नोटिस वठी अटे जी, जी मुनसिफाणी विरछ कराए बि सूरत में एतिजाज जारी रहंदो जाती में सस्ते अटे जो स्टॉल क़ाइमु न थियणु ऐं महांगाई ख़िलाफ़ु शहरी पारां आदिल लुमन मल्हा ऐं भीम जी अगवानी में असिस्टेंट कमिश्नर ऑफिस आ गया भूख हड़ताल कई हुई भूख हड़ताली कैंप में पीरसन औरत न नवीनन समेत पोरियतन अटों सस्तो करे माणु मारण बंद करियो जा नारा हया व्या उॾेरोलाल स्टेशन में सस्ते अटे जो स्टॉल مل मिल मालिक हवाले خلاف مختلف मुख़्तलिफ़ हंधनि ते एतिजाज करे नारेबाज़ी कई वई ठुल में सिंध तरक़ी पसंदि पार्टी जे सर ते शहरनि पारां अटे जे अघनि में अथरादू वाध ऐं महांगाई ख़िलाफ़ु अब्दुल गफूर बुड़ो मुमताज़ अली ग़ुलाम यासीन गोपांग ऐं ॿियनि जी में एतिजाजी मुज़ाहिरो करे हुकूमती इंतिज़ामिया ख़िलाफ़ु नारेबाज़ी कई वई मलकानी शरीफ़ में रिक्शा ड्राइवरनि पोरियतन अटो सस्तो कयो ग़रीबनि बुख मरण खां बचायो जा नारा हण दे ऐं पंगिड़ियो बंदि करे छॾियो अघ ते मुक़र कयल सस्तो अटो सवेत में नंढा खणी एतिजाज मुज़ाहिरो करे बेपरखासि रोड बंदि करे सख़्तु नारेबाज़ी कई मुज़ाहिरीन जो चवणु आहे त सरकारी अघ ते अटो न पियो ॾिनो वञे महांगे अघ ते अटो ख़रीद नथा करे सघूं ॿचड़ा बुखूं काटे रहिया आहिनि हर शहर में सस्ते अटे जा स्टॉल लॻाए ग़रीब तबिके खे बुख भरण खां बचायो वञे